हेलो, मेंदरा लक्की रई? हेलो, सुना दे रहा है? हेलो, मेंदरा लक्की रई? निकिर मेंदरा लक्की रई होले कमेंट नना। जोहार, जोहार ओ लग्गी। इन्ना माखा गही जे कत्था रई, खीरी रई, जे नाम इन्ना ननोत। इन्ना कत्था जे मना लक्की रई महरस अरा भगतस। ई खीरी गही नाम कत्था ननोत। जोहार अनिता बेक, जोहार कत्था बआ लक्की रई NKB आस हूँ बआ लक्कदस जोहार। तो इन्ना ता कत्था जे रई नम्है रई महरस अरा भगतस। ई खीरी बग्गे कोहाँ खीरी मल्ला, पहें ई खीरी नू ढेर कोहाँ कत्था बाचका रई, जुकी कोना कत्था नू, इया नू बग्गे एन्दरा हूँ मल बरई, इया नू बस इदिंग रई। ओन्टा महरस रअदस, आस गही नामे हनी जीतू रई। अरा आस जे रअदस हनी, बरवे नू कुड़ी नामे गही पद्दा नू रअदस आस। ई कत्था दिंग ईस गही बाचका रई। ईस गही एड़पा ता कत्था तेंगका रई, अरा ईस गही एड़पा नू एकासे नलख एन्दरा मनी काली, घटना घटी काली। आ घटना ती ईस ढेर उदास मनदस कादस आस। आस गे ढेर उल्ला मनते कालक केरा, अन्ने हूँ आस गे जिया मल लग्गी कोड़े। त आ बेड़ा नू दिंग ओन्टा भगतस बरदस आस गुसन। आस बरा दरा जे कत्था बादस गुट्ठी तेंगदस, त आस ती अख़तारी काली के एकासे एन्दरा मनो। जोहार होरमर अंड़सा लक्कनर, रमेश उराँव जय धर्मे बादस, रिमी उराँव जय धर्मे बआ लक्की रई, बंधन कच्छप जोहार, होरमारिन जोहार, NKB fun fact जोहार। लेके कोड़े अन्ती नाम अक्कुन कत्था ननोत ती इदी एकासे मना लक्की रई। ई खीरी नू जे बरवे पद्दा ता, यानी बरवे राज पारिस ता जे कत्था रई, अजगो ता रई, सीमांत उराँव, ओ लग्गी, ओ लग्गी होरमारिन। लेकिन अन्ती ओरे नन्ते कादत अन्ती। तो इया नू जे भगतस गही कत्था रई, आस गही कत्था बाचका रई, तो महरस जे रहचस, आस रआ लगियस, तो आस गही ओन्टे ओन्ना तंगदस रहचस। आस 15 बछर गही लेखा रहचस। तो आ ख़द्दस मुंजरदस ख़द्दस। अदी ती मुन्द जे ताख़ा रहचा, आद हूँ मुंजरा केरकी चा। आ ताख़ा एका बारी मुंजरा, अदी गठवारी मनते मनते दिंग तंगदा मुंजरा केरा, जो कुल्ला ख़ोख़ा नू तंगदस मुंजरस केरस। तो आस गही जे रहचा कोड़े मल लग्गा लगिया पद्दा नू। ओक्का ओक्का कुद्दा लगियस, एन्ने रआ लगियस, उदास रआ लगियस। आ बेड़ा नू दिंग ओन्टा भगतस असन अंड़सदस। तो आ भगतस अंड़सदस, तरा मेन्दस भई एन्देर कत्था ठी, कत्था ठी मनी एकासे अन्ने लेखा कत्था मनी। तो अन्ने एंगारे कत्था अंड़सनर, दरा कत्था ठी मनी। इसन जे भगतस जे रअदस, आस ओन्टा विद्वान आलस रअदस। आस गही दिंग भगतस बादरा इसन कत्था नंजका रई। आस असन अंड़सदस त मेन्दस उठी भई एन्देर मंजकी रई ख़ने आस बाचस कि एंगा एनखई हूँ मुंजरा केरा, एंगदा हूँ मुंजरा केरा, एंगदस हूँ मुंजरस केरस। तो भई एकासे नी मंजा केरा, एंगदस एक कोहाँ रहचा उठी, तो एंगदस उठी। ते ख़द्दस निंग्है एकासे मुंजरस केरस। ख़ने आस बादस के भई ख़द्दस गे हनी एरखा लगियस, खूब एरखा लगियस, इजा दिम लगिया, एरखते एंगरा लगियस उठी। तो एकसन एदाचका उठी मला ख़ने, एदाचकन उठी, बादस जुगियस, हनी, महरस बादस के एदाचकन उठी, पहें कोड़े उठी मल मंजा, तो फिर हनी भगतर उठी बरचका चर, ओझा गुनी बरचका चर, आर बरचा दरा हनी ओझा गुट्ठी नंजर उठी, झाड़ फूक नंजर उठी, अन्नु मला मंजा। आर उन्दुल एन्ने लेखा मंजा, ख़द्दस एंग्है मुंजरस केरस। तो मुंजरा आस गही मइय्याँ इल्जाम लगा चिच्चर, बाचर के भक्तर बाचर कि भैया, ई ख़द्दस मुंजरना गे नलख निंग्है हिके, निंग्है करनी ती निंग्है ख़द्दस मुंजरकादस। तो एकासे मंजा केरा भैया? तो आस गे बादस कि भाई, ये निंगन बाचकस पंडरू अबंदरा गे, तो नीन हनी नन्ना हनी दा रेंगे गे ख़ेर अंदर बरचकय। निंगन सन्नी अड़ा बाचकन, तो नीन, कोहाँ अड़ा बाचकन, तो नीन सन्नी अड़ा अंदर बाचकय चिके। निंगन नलख नन्ना नू नीन डिबा चिअना चाहिए, तो जैसे नीन कंजूसी नंजकय, जुक्की डिबा चिचकय। ई करने दिम नाद जे रई आद हनी संभाल मना पोल्ला, अरा निंग्है ख़द्दस मुंजरस केरस। निंग्है मइय्याँ जे नादर गे प्रकोप रहचा गुट्ठी। तो एन्ने बादर जे रहचर देवड़र गुट्ठी रहचर, आर तंग्है नलख नना लगे। पहें आर जे ती जे मला मंजा संभाल ख़ने बाचस कि भाई एम्है गलती मल्ला, देवड़र बाचर कि निंग्है गलती रई। निंगन बाचकय चिकन हनी इदा एड़ा अंदरा गे, तो नीन सन्नी एड़ा अंदर बरचकय। निंगा पंडरू बाचकय, तो नीन नन्ना हनी ख़ेस हनी रेंगे गे नीन अंदर बरचकय नीन। तो नीन हुरमी नलख नीन उल्टा उल्टा नंजकय। आ करने दिम नलख मना पोल्ला। अरा इन्ने बादर हनी देवड़ा तंग्है कत्थन मुंजेचर अपना अजगुती चले केरर। लेकिन ई चीज जे रई आस गे लग्गिया केरा कि भाई सही नू ईस बाचका चिच्चस एंगन एन्ने एकासे नना गे अन्ने लेखन मला नंजकन, नन्ना होले एंग्है ख़द्दस इन्ना उज्जका रओस पहें। ई घोख आस गे नू कोरचा केरा अरा आस गे एकदम पूरा जिया चींख़ा हेलरा। ख़ने आस उदास रआ लगियस। बाचस तिंगियस अदिन कि भाई एंगा सन बरचका चिच्चर गुट्ठी, एन्ने गुट्ठी नना गुट्ठी अरा एन मला नंजकन, आ मला नन्ना चड्डे दिम एंगदस मुंजरस केरस। तो भक्तस बाचस मेंजस गुट्ठी, बाचस अच्छा ठीक रई भाई। तो आस बादस के भाई एंगदे ख़द्दर तो मुंजरा तो मुंजरा, देवड़ा नन्ना हूँ पोल्लर, पहें एंग्है मइय्याँ ढेस्चा चिचका ना रई दिम, ई चीज दिम एंगा कोड़े मल लगा लग्गी रई, अरा एंगा बड़ा दिल नू बोझा रई। तो भक्तस मेंजस फिर बाचस ठीक रई, जे भी मंजा से मंजा, ओन्टा नलख नना एंग्है पोथिन धरा। तो आस इंजरस पोथिन, बाचस इजगुती कला कोड़ा तरा कला नीन। कोड़ा गुट्ठी कला, फिर कोड़ा संग कालके, फिर अजगुती फिर किर्रके। तो किर्रियस, तो असन निंग नंजस एन महरस, केरस असन पोथी उच्चस दरा, आ कोड़ा ती केरस किर्रियस, आ फिर इसके बाचस के चा, पोथी चा एंग्है, तो पोथी ने चिचिकलस। फिर बाचस नीन इजगुती नीन चले कला, फिर कोड़ा संग कला, अरा इजगुती किर्रा दे बरा। तो आस एन्ने नंजस, आ फिर हूँ केरस कोड़ा सन, अरा एन्ने चले किर्रियस केरस। ता फिर बाचस अच्छा ओक्का। तेंगा, सही सही नी तेंगा, ई ख़द्दस निंग्है रअदस कि धर्मेस गे रअदस? तो आस बाचस कि ई ख़द्दस तो धर्मेस गे रअदस। अच्छा, ठीक रई। तो धर्मेस गे रअदस, तो फिर ननी ई जो पोथी जे रई, निंग्है पोथी जे निंग्है चिचकन एन, अरा निंग्है पोथिन एन ले होचकन। निंगा दुख मल लग्गिया? मला, एंगा तो दुख मल लग्गिया, निंग्है पोथी रई, ख़ने ले होचकन एन। तो या निंग्है दुख एन्दरा रई। तो अन्ने नीन कत्था बआ लक्कदय कि ख़द्दस जे रहचस, धर्मेस गे रहचस। तो धर्मेस गे रहचस, आ धर्मेस ले होचस, तो निंगा दुख एन्दरा गे बात गे रई? हैं? जब धर्मेस गे दिम चिचका रई, तो आ धर्मेस ले दिम होचस, तो निंगा एन्दरा बात गे दुख रई? तो बाचस, हाँ, ई बात तो सही बआ लक्कदय। तो फिर इया नू एन्दरा काना बरना तो होरमा गे लक्का रई, काला बरआ लक्की रई, ने नेखा सो रअना मल रअना, धर्मेस जे चिच्चा, धर्मेस तंग्है ती ले होचस। अच्छा, नीन एरा, नीन निंगा एन्दरा कोड़े लग्गो, कि नीन हनी एन्ने आलर जोगेद रइये, कि चाजेद रइये, कि भाई एन ख़ेओन होले नीन चींख़के, आ भर दुख मनवा के उठी। तो एन्ने लेखा कोड़े लग्गो, हाँ, बाचस मला, एन्ने लेखा तो कोड़े मला लग्गो। तो एन्ने गे रई निंग्है संगे, कि निंग्है संगे बरचर गुट्ठी रहचर, धर्मेस गे आलर रहचर, निंग्है संगे रहचर गुट्ठी, आ चले केरर, आ नीन हनी चींख़े ओंगे, तो आर गे कोड़े लग्गो, तो मला। तब एन्ने लेखा आस गे, महरस गे, थोड़ा सा जिया, हनी उत्था जे मंजकी चा जिया, जरा सा जुक्की मंजा, हल्का मंजा कर जिया। तो बाचस का, हाँ, एन्ने लेखा तो रई, सही नू जे धर्मेस जे ने चिचकादस, आ धर्मेस आदिन होचस, तो इया नंगे दुख मल मन्ना चाहिए। तो आ बाद आस जियन जरा सा हल्का नंजस, बाचस का मतलब जिया ती इत्तिया आस गे जो बोझा रहचा, इदिन इत्तिया केरा आस गे। तो इया नू एन्ने लेखा दी रिकनेक्ट। चले केरा लाइन। हेलो, मेंदरा लक्की रई? हैं? अच्छा, ठीक रई, अन्ते अक्कुन तो लाइन हूँ चले केरा, खीरी हूँ मुंजरा केरा। राचे, राचे। एदा चिन। लेगे अन्ती खीरी हूँ मुंजरा केरा। अक्कुन बग्गे इनु मल रहचा। अक्कुन इदे मगा रई, एन्ने लेखा ती कत्था उठे मंजका कद्दी। और खीरी हूँ मुंजरा केरा, बग्गे खीरी नू मल्ला एन्दरा हिको, बग्गे से बग्गे इदिंग मेन्ना रई नू कि महरस गे नामे एन्दरा रहचा। महरस गे नामे जीतू रहचा। अरा से एका नी पास गे पद्दा गे नामे एन्दरा रहचा, कुड़ी रहचा। ई महरा अरा भक्तस गे टूड़ुस ने तलदस। तो महरा अरा भक्तस गे टूड़ुस इग्नासियुस खलखोस रअदस। इया नू बग्गे मेन्ता मला बरी, बस इदे बग्गे नू कत्था मनते रई, इदे बग्गे रई। लेगे अन्ती नेला फिर ख़क्खरोत नाम पुना वीडियो, पुना क्वेश्चन, पुना मेन्ता ती, ठीक रई। अन्ती दव माखा। और ओन्टा कत्था रई कि निमा गे अगर जोड़रना रई तो नीम टेलीग्राम चैनल पंकज सर क्लासरूम नू बरके नीम जोड़रके। लेगे अन्ती मुंजदन अन्ती।